जेव्हा नाभीचा देठ तुटे, हा, तेव्हा सखा विठ्ठल भेटे। हा, आवाज कमी चाव थोडा। वा। हे ढोलकीचा आवाज कमी कर जरा। न वाजू दे। न वाजू दे, काही नाही, नंगाराच वाजव। नंगारा वाजव ना। हो, ते बंद करून टाक। जाऊ दे ना, ते हातही दुखत असतील ना बाबा, एखाद्या बार तर नंगारा वाजव। ध्यान लगाई मार सारखा यारी। गोरी नारी कुवार केली। दूध काढे तो ध्यान बोलो। ध्यान लगाई सामकी याडी। वा। ध्यान लगाई मीराबाई। हा रे। आपणेन ध्यान लगावणं गरजेचं छ। हा। हा। कसे सारू आपण करेचा? कसे सारू रे? आवडी खटाटोप। वा, वा, वा। आवडी मरमर। हा। आवडी धरपड। शाबास। कसे सारू करेचा? वा, वा, वा। आपण शेती कराचा। हा म्हणे। आगाडीवर नांगराचा। जरूर। मशागत कराचा। हा। कहा कराचा? का रे? पीक आचो आईच्या। जरूर। पीक आचो आईचा। आचो आईच्या। वा। आपण भजन कराचा। हा म्हणे। रातदन बेसाचा, रातदन सांभळाचा। वा, वा। कशा सारू कराचा? हा। अंत काळेत कधी ध्यान आईचा। जरूर। अंत काळे पर ध्यान आईचा। कधीतरी ध्यान आईचा सेवा भाया। वा, वा। कधी ध्यान आईचा जगदंबा याडीरो। वा, वा, वा। कधी ध्यान आईचा रामराव बापूरो। हा। यार सारू मशागत छे। नाही तो वेळ कस कर? कस रे? कळवो येईल अंत काळी, विको कमी कर रे। कळवो येईल अंत काळी। शाबास। प्राण प्राणाच्या वेळी। हा वा। राहतील निराळी। रांडा पोरे। रांडा पोरे सकळ। वा। हा, येर सारू? काही? ध्यानेर गरज छ। हा म्हणे। कवडा विद्यार्थी हुशार हिया। हा, हा। अभ्यास करू करिया। शाबास। तोंडी प्रश्न उत्तर पाठ करू करिया। वा, वा, वा। पण वर ध्यानच जर न विय। हा, तो। ध्यान जर न विय, हा म्हणे। तो उपयोग छेनी। छेनी, छेनी। कारण ज्ञानेती तो ध्यान मोठो छ। वा, वा, वा। नाभीर दोरा तुटो छ। हा, हा। जे नाभीर दोरा तुटो छ, ओन सद्गुरु। ओन सद्गुरु भेटो छ। सद्गुरु भेटो। ज्ञानेती तो ध्यान। मीराबाई कुणसो जेर पिदी? कुणसो? हा। वा। पाच विषयरो जेर छ। हा म्हणे। रूप, रस, स्पर्श, गंध, हा, आणि शब्द। वा। हे पाच विषय। रामराव बापू ऊज विषय पिदो। हा म्हणे। सेवा भाया ऊज विष पिदो। पिदो। जेता भाया ऊज विष पिदो। हा वे। ईश्वरसिंग बापू ऊज विष पिदो। वा, वा, वा। आणि मीराबाई ऊज विष पिदी। हा हो। अब हमारे एक बाई काही? सती अनुसया देव पाणी मांगो, वर पती पाणी मांगो। हा म्हणे। वर पती पाणी मांगो। पाणी मांगो। हा। हा? वा। पती घरे माते बरोबर। वा, वा। साळ कुटरी सती अनुसया। हा म्हणे। पाणी मांगणो, मुसळ उच फेकणो। वा। पाणी मांगणो। अन मुसळ उच फेकणो। मुसळ उच फेकणो। हो। अरे बो आदर। आदर मुसळ रे बो। अबो सत्यवती लोक। हा बो। सत्यवान लोक। हा म्हणे। आ देखा देख मार बापडीन कशा सुन करू? कशान करू? मार तांडरी। हा। या सती अनुसयारो पती तो पाणी मांगरो तो, तो सती अनुसया तो साळ कुटरी ती। वा। पाणी मांगते बरोबर साळ कुटती कुटती मुसळ उच फेकी तो उचच आदर रेगो। आदर रेगो न पाणी दे दिनी। मार बापडीन कशानी करू? कशान सुन करे रे? मार बापडी मन शिकाय। हा। तुई बी केलागो आतरी ऋषी नाही आजो। आजो। म सती अनुसार नाही साळ कुटूचू। म तोन हुशेती पाणी दूचू। म तोन पाणी दूचू केला। तू मन पाणी मांगेस को। म को दस कोनी। हा। भिया कोनी तारवती। वा, वा, वा। म आयो। आयो। ऊ साळ कुटरी। हा बा। आणि म आयो पाणी मांगो। शाबास। हानू उच्च मुसळ फेकीन उच्च मुसळे सामदी ती। हा। बरोबर मुसळ अंडा के पडो। छे पडाली। का केरो छू? हा। देखा देख किया जो घटे काया बडेरो। घटे काया बडेरो। वा, वा, वा। हा? हा, बनी। धनु पवार, जानू पवार, जानू पवार, रेवा सती, इंदूर समती 21 रुपया बहुमान हियो, धन्यवाद। बेटी मन समती आशीर्वाद। चाल विषय सुरुवात, चाल विषय सुरू। कारण नाही रे। मीराबाई वो विष पीदी। हा बा। कुणसो विष? हा, पाच। पाच विषेरो पेला पराई। हा। पाच विषेरो पेला पचाई। हा बा। जेता भाया, पाच विषेरो पेला पचाय करतानी अग्नि भुबरो। वा। रामराव बापू पाच विषेरो पेला पचाय करतानी रीस शांत वेगी। जरूर रे। सेवा भाया पाच विषेरो पेला पचाय करतानी हा, हा। सारी जगेम नाम वेगो। वेगो, वेगो। अब वो मीराबाई पाच विषेरो पेला पराई। हा म्हणे। पाच विषेरो पेला पचाई। पेला पचाई। वा। कारण काही। साधा मेरे बापू गाडी रामायण जाय। मीराबाई मेरे मना दे दे। साधा मेरे बापू गाडी रामायण जाय। मीराबाई मेरे मना दे दे। संत मेरे। हा। फुगडी रमरी। वा। मीराबाई, बाप रिसारोस। हावनी। जन? काही रे? बाप एकच पेला दिनो। एक। बाप? एक पेला दिनो। एक पेला दिनो। वा। सांभळो। तसे सांभळे सिर्फ विषय। हा। का? का रे? तम घणो चतुर छो। हावनी। विद्वान छो। वा। करतानी विषय रातेती आछो, आछो चालरो छ। पण विष कुणसो दिनी महाराज? कुणसो रे? एक विषेरो पेला। वा। एक विषेरो पेला। विषेरो पेला। शाबास। एक विष। हा। 1 अधिक 20। बरोबर 1। 1 अधिक 20। 20। बरोबर 21। वा। एक काही? एक। हा। पेला काही? विष। वा। 1 अधिक 20। बरोबर 21। पण एक कुळ भा। हा। एकच कुळ। वा, वा, वा। एक नाम तारी। बाकी सब दुकानदारी। दुकानदारी। वो एक। वा। पचाली बी केलागो। हा, पचाली। छोडीन 22 रुपये लादो केलागो। जरूर। जना? काई? भारी जरो। कोणाच? 21 समज म्हणजे एक कुळ। हा। एक नाम तारी। बाकी सब दुकानदारी। ही बात फायनल। हा। पण 22 काय नाम? लालचंद भिया चव्हाण, येनू समती 51 रुपया बहुमान हियो, धन्यवाद। वा, वा। बेटी मन समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। हो। 21 म्हणजे एक। हा बा। एक नाम तारी। बाकी सब दुकानदारी। पण 22 काई छ बा? देख नी। 22 रुपयाला छोरी कन दिने। वा, वा, वा। बा। हा। बा। वाव। अधिक 20। बरोबर बा। बा। हा। अधिक 20। बरोबर बा। 20 रुपयाला हातेम छ। हा म्हणे। पण बा। बा। बाप वत छ। हा वा। पचायवाळो। जरूर। बा अधिक 20। वा। ओनकत 22। 22। तू देरो छे? हा वा। पण पचावाळो मारो बाप छ। बा 20। हा। पचावाळो बाप छ। जन काय कीधो? काई रे? 23 जरो। 2300 रुपयाला दिने। हा। जर बापेन छोरी उपदेश केली। वा, वा, वा। ते। हा। बाबा। हा, हो। ते। वा, वा, वा। ते अधिक 20। बरोबर 23। ते म्हणजे पेनार मी हे। हा। पण पचविनार? ते हे। पचविनार? ते हे। ते। वा। माझ्याकडे 20 आहे। हा म्हणे। पण पचविनार ते। वा, वा, वा। ते अधिक 20 बरोबर 23. तुम्ही किती पेले देसाल, आहा। मी प्यायला राजी है, वा। पण पचविणारा ते है। हा। उसका नाम है 23. वाह, वाह। क्या बात है, सही बात है, वास्तव। उसका नाम है 23। 23। क्या बात है। तो क्या करते हैं? चोरी हा, 2400 रुपयाला दिने। वा। जर बापेन उपदेश केली। हा म्हणे। बा। हा। चव। चव मला नाहीये। हा, हा, चव मन छेनी की हो। 20 पेते मी। हा। पण चव कोणाच? मला नाहीये। वा। चव अधिक 20। बरोबर, 24। 24। वा। वो कोरेन चव आरी छ। हा नी। म पिरी छू। हा वा। 24। हा। 2400 रुपयाला पचाली दी। वा, वा। 2500 रुपयाला छोरी काय केली छ? काई रे? 2500 रुपये।